बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। चवाहम दशहरा सुबहान के उपायो जे आसमान के खुदाबंद खल क्या जमीन उबय पार अपर सग आला संदी रब सतार के सो अशूरत मोचारी डिनए के रंग बदरंग कारो डिनए के मोचारो डिसण मारियो के जोत कारो अदांगी जो ऋषि हुसान के जो थिए सद शरीर के जे ॾिसण मां अचे बद करीर कंहिंखे न ओढ़ण कई सट में वतन कई उगाड़ा लिके पट में कंहिंखे कड़ाई सटन में उजान कई निंड में ॾेस सिराणा सुमन किथे सिर सटन में ॾुखियो डंज किथे पण गणन जो गुज़र गंज कंहिंखे पण अयाली सजोड़ा गणो समर में सजोड़ा बडोड़ा घणो दुनिया मोक किन वट खुशहाल लगी कंहिंखे रोज में रोक दे रब तंगी कंहिं ताम वेठे पको पण मिले कंहिंखे त पिनियो हिको कण मिले केले पुलागंज पक्का बुगा केले बुकोडंज धक्का रुगा कंहिंखे वॾा तख़्त ऐं दो वक़्त ॾे कंहिंखे वॾा वक़्त थो सख़्त ॾे कंहिं मौब मिलिया विछोड़ो वयो कंहिंखे विछोड़ो बडोड़ो थियो कंहिं रोज शादियों कंहिं ते माताम कंहिं आयस ईदों कंहिं से किया करे कम जेको खुदा रब रशीद ते मंझ हिकमत बजाणो मरीद अपर कहर ॾाढो खुदा बादशाह कना सो शरीकन सदा पाकवा जेकर भाव बिरादर कुशानी हुजे चई ओंद पूरो डुरा पोड़जे
मथे दुख अडाडन नथो को हले अपर पर में पंहिंजो हियो थो जले करे रब पंहिंजी वणे सब बणे बंदे जी हुकूमत हणे घणे बंदे जो हींअर ही बड़े फंद आ सदा पाक परवार खुदा बंद आ न कंहिं जाओ पे माव कंहिंखे ॼणियो हंजे हिकमतूं ई हज़ारे गणियो लम यलिद वलम यूलद निजाबिद नियो ईअं ई तख़्त तोड़ो रबानी हुयो न माइट न वारस संदो तीं बियो यके सर बहादुर सुशादिर थियो अक़ला इलाहा इल्ला मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।